थी, मैं कणा खिना ही बिन भाई लावणी कर दी, मने तो कठिन दिखे कोनी पूरा खेत में। यार बुने छान कानी कोनी भाई सुंदर काकी कन उठ जाए तो बुने सुशीला भाभी कानी भाई, सुशीला भाभी एकली है, बठिन ही कोनी। अब गई तो कोई कठे, या जमीन निंगल गई, आसमान खाएगो। धापली गई कठे, रमकुड़ी जमकुड़ी काम करे, कन्ना हूँ ईसो कोनी करे, मारे आ दोराणी इसी बुरी है तो मारो ईसो करे। बाकी मैं देख बादी रे काई करे बा। आ बेटी, मैं करूँ चारी मेर दिखी कोनी, जमीन निंगल गई, आसमान खाएगो, तो आ बेटी, आ काई करे दे मन दे बादे। आ तो फोन के लाग रही है बाप की, इको तो ईसो तो भरियो। अरे मारे सारी पड़ोस में काम करे, साकी दोराणी जिसने रल-मिल काम करे, अर मारे आ यान की पाले पड़ी। अर कह दूं थोड़ो सोचना, कह दे तू बड्डी है बाली, तू केवट इन केवट, मैं क्या होनी केवटूं बिन। हाँ, हेलो माँ, भाई, मन तो खेत का माने काम करबा ने भेज दी आपकी, और आप करे घर को आराम हो, चैन काम से चार पंखा चला चला सुती ली। अब मारू ही लावणी का हुआ था, मैं तो लावणी कड़ा भूखा के कोन की नहीं मारा, अब अठे का हुआ मारू लावणी। और आप है ना बड़ो सारो मेल पेर, हर बार अत्ता सोना का भाव रे तो मन दिखावे सारे दिन। मारा है तो हाथ कोनी, मारी काया कोन बड़ा के तारे मुंडे ने बोल, सारे दिन ही है ना पेरीडो राखे बोल दे। ये भाई काई चाल रही है? कत्ता तो हाथ का तोला दे दिया, इधर सुने ही कोनी। काई हो, मैं तो मारी बेटी जोड़ी आवती होगी, अभी पांत उतार आई हूँ। तू तो माको तो फोन आ रियो, अरे एक तो बढ़िया भाई मेल करा दियो, तो थारा साई दे मेलिया। कुण सो बाहर है ना, तो थारा टेवटो कोनी कराड़ो, हार कोनी कराड़ो, मारा तो कंटी के गालेड़ी ही थारे मुंडे, अरे मैं थारे गालिया जनाड़े मारो हाथ कोन सरको माके अठे, जब मारे कोनी गालिया, अरे पर थारे कराया जनाड़े क्यों मारे करा देना, क्यों हाल आपने कोनी हाथ सरके। जब मैं पत करा लियो मेल तो थारे एक सौ गो, वो टेवटो दे दे रे भाई मेल ले, और तो काई भाई, थारा मेल की नीत में है, तो मेल ही करा जैसे अपन लक्ष्मी, आ लावणी तो कर। तो लावणी खाई देख कर करूँ थे तो की मुंडे खे दियो भाई, थारे तो मेल की उरी थाने तो आप वाली सी मिंडो थे मारे तो कोई उरी नहीं मेल की काई देख कर बड़ो मेल को, पेर लियो चप्पल को सो लीतरो सो, मैं तो कोई बड़ू ना था खेरे वा मन में, थे बड़ो मारा टेवटा देख देख कर। अब मना करो मार बारी, बाहर तो चपट, चपट, चपट बोले ही रे। रोज नु न्यारो भी माकन रोवे, ये भी आंसू कोनी तारे कन्ने। अरे भी माकन तू रोवे तो माँ के मन में काई हुए? मावा के मन में तो आए हुए, अपनी बेटी दुख पाती ली। बा, वो टेवटो दे दे। अरे ओ मेल लब नहीं। अरे टेवटो और हार है, मारे कंटीर मेल है बराबर आप। हाँ, वो टेवटो 4 तोला को मोटो सारो करायो जनाड़े। अरे भाई, मारे मेल की सो की मैं मेल करा दियो। अरे थारे मेल की साया मेली है। भाई, या साइल दे मेलिया का भाई मेल करा देसिया, पण वो टेवटो मान दे दे, तो थारे मेल करा देसिया। पण भाई, ये दो दो तो कोनी हुआ, बार मंगाई हो रही है। आ लावणी ने खिनाई 2 बीघा लावणी कोनी जकी का मार, तू बैठ रे फोन करे लागी। आ एक सौ है, कंटी टेवटार हुए के, आ एक सौ तो कोनी हुए भाई धापली। अरे मैं तो गाढ़ी होती है, मार तो इका कोई मेल पेरियो, मार तो गाढ़ो ही सो कर दियो। कन्ना वाली बार रमकुड़ी जमकुड़ी किया काम करे। काय करूं, बे काम करे तो। अब मैं लावणी बठे सी कर लूं, अठे सी तो आईडी कोनी, बठे सी आईडी ली यार, क्या करूं टाइम, मन तो सूझे कोनी आया सी। नीचे तो मातो करदा, ऊपरान टांग करदा रे, बिया कर ले तू लावणी। तन तो बड़ी शर्म ही कोनी आवे, खड़ी खड़ी सुन ले सारी बात, और काम करता तने जोर आवे। के कर लियो, ऊपर मातो नीचे टांग। मैं तो सोए पहली भी करती है, अब भी कर लेसू। पण तालो काई होसी रा मारी, तू काई करसी, न तो तारो ढांडा को है, न तारो घर को है। मैं तने पहली ही कहूं, के मेल ती मत करे, अत्ती मुंडो मदो मेल तो मत दे देस्यू। अरे वो टेवटो मन दे दे बराबर ही आपने, और कोई मेल हुए लो न कोई टेवटो हुए लो, आपनो तो अब कोनी वेलो क्यों? क्योंकि आपने तो देख करेड़ा बराबर है। अब तू यहाँ मेल न नऊ देख कर जाने लगी, भाभी जी का मेल, मारे मेल कोनी। ये तो रामारी, मारे कुण सो टेवटो है, मारे कुण सो हार है, मारे तो एक कंटली का लेडीज है भाई, मैं मेल करा लियो। अरे मारे तो घर का करा दियो नी, मारे तो एक सौ ही कोनी। मातो मना खाओ मारू तो, मारू मातो मना खाओ, मारू मातो दुखेड़े, मारू कोनी मैं लावणी आज वने काल तो रोटियां बनाया आला। रोटियां क्यों कोनी बनाड़ी, और तो सारो काम करेड़ो है, रोटी और सब्जी बना दीजिए। अरे मैं करूँ लावणी। जाती दार काई करा थे, रोटी सब्जी तो छोड़ रही, मैं तो, मैं आई लावणी पर जाऊँ, रोटी साग वाले काम बच्चो, बस ढांडा चढ़ाए बाद में। बाड़ी रोटी सब्जी कोई काम है के? दो बार तो गाय को दूध काढ़ियो, दोनों गाया को। अरे भाई, एक चाट पर है तो कत्तो होले देवे तन ठा लो। अर पछे माती दो बार चाय बना दी। अर पछे वे माने अजवाण गाली। अजवाण ती, अजवाण गाली जब भूख लगे जब बाती रोटी पोई मैं। तो काम कोनी के? तो, अरे तो पछे मैं बुहारी काढ़ी, पोचो लगायो। अर बुहार झाड़ा ही करियाऊं, गोबर पोटो ही नाख्याऊं, कुतर ही काटी हूँ गाय ताई, भैंस ताई। तो बाड़ी काम कोनी के मारे? रोटी तो री है। तो ही काम करियो का, मैं 2 बीघा का कोई 16 चक्कर काटगी तो ही मारो देखो लावणी हाल हुई कोनी, मारे समझ में कोनी, थे ही करो लावणी, मारे तो कोनी हुए। आ तो गई भाई, अब इने कुण रोके? भाई क्या करे है ने के आयोड़ो ही, कुबीणू तो आयोड़ो ही कोनी काम को और जायोड़ो ही कोनी काम को। को माणस तो पैदा होणो ही नी चाहीजे और आणो ही नी चाहीजे, नी घर को कर दे सत्यानाश। पहली बुआरी या लाख किसी जो अब आ बिखरती दिखे मन तो, तिणको तिणको होतो दिखे ई बुआरी को तो। करूँ तो करूँ काई, अर मैं तो खेबा नी कोन करूँ। आस सारे दिन ही तो या गुस्त्यो पोयड़ी राखे। सासू के लुमेड़ी रहे, मारे ही लुमेड़ी रहे। और भाई जी उन्हें बोले तो टन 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 जोर जोर की बोल बोल सुनावे। अर देवर ने गोछा में पायोड़ो राखे, माँ कन चुगलियां करे, याली कियां पार पड़सी? ये पाछी आ जा लिछमी, तन बात कूं। पाछी आ जा। पाछी काई आ जाऊं? देखो, मैं लावणी इयां कर दूंगा, पाइप ने बिछा बिछार। देखो, तू सागेड़ी हुआ इतनी दूर की, ये मारा तो हाथ चाले वो नहीं लावणी, जैसी सागेड़ा जैसी आ गई आदमी ज्यादा लावणी। नहीं पण बाबू, तूली नाख दूं। ए जोड़िया हाथ, तूली बे आज तो खेदी और ओ तो मन कियो है। घरां जार मना सुना लीजे नी, हदर कर देला सारा घर का। तूली को नाम लिया करे के रामा री लावणी, आपणे तो 2 बीघा लोगां का बाप बिचारां का कत्ती ती लावणी है। अर पाइप सुहाण सुहाण लावणी आगे करी का, तूली लगार आगे करी का, थारा घर का कोई लखण सिखाया कोन सिखाया दर ओड मान की। लावणी करता ही कोनी मैं। जणा काई करता थे, लावणी न करता जणा? पता तो कोनी खेत। भोजायां करती लाणा काम और भोजायां का छाती कूटो ही मन तो ठा हो, पण मैं जाणे मुको कुंवारो रेसी। ओ रे बा, थे झूठ बोला, थे ताकाली भोजायां का काम, थे ही ज्यादा बार बड़ी सुवानेड़ी राखता भोजायां अंदर, थे काम करता जाणी ज्यादा ने। मां को तो इयां ही जूम को है, मां को तो इयां ही जूम को है, नणद भोजायां को अभी इयां करे, भाई जी 2 दिन आवो, भाई 2 दिन आवो, पण मारे काई आ जाऊं, कुण के पाछा आऊं जाऊं? ओ यान को डगल पाती आएगो जना मैं डगल ने केवटूं के बट अभी पीर वालो काम केवटूं, नी तो भोजायां मारी खातर तो यां लाणा है ने जको करती भेजा। अरे थाली भोजाई काई करे लाण? झूठ बोलो बा, एक नणद आपणे जिकी तो कोन सोवे थाने भोजाई करती भी करो सारो काम करा था। आगा आगा या पटरानी से चालता। अब मैं चालबा दी कोनी जना थे होशियार उगा बैठ जाए। नणद की होड़ तो कोनी वे। नणद की होड़ तो कोनी वे लाण की। नणद तो लाण घणो ही काम करती। मैं तो नणद भोजाई घणी राजी रहती। ने बाई नणद ला थारू तो बस्ती बोले कोनी। बोले काई तो आयोड़ी का खाऊं, खाऊं, खाऊं लूं मैं। नणद के मना लूम्बो कर बिना काम की, आपा तो किए लड़ दिया, पण आयोड़ी भी छोरी हूँ मन लूम्बो कर। लपर, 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 लपर कणा करबा लागी जको। आ उपाड़ दा आस्था आ गया, लाग गई है तो नहीं आ। आ उपाड़ दा बोले, अब भी लगती है कहीं लावणी। अरे अति तारियो मीरियो सो हो रही है, कुण तो ई ट्रैक्टर वालो आर खाड़ सी अतीक ने। अरे मार तो ये ग्यार उरे ना तो ढांडन घाल दे, ढांडन घाल दो, घाल दो, तो घाल दी कोनी। मैं जाने तेल, थोड़ो घणो सब्जी थी तेल ही हुए, कड्डा से तो। सब्जी तक, तो उब्बा तेल में कर दियो तो ताकि दाप कोनी। आ तो कुड़गी भैया, आ तो कुड़गी तो आ सारी आएगी। और क्या होनी आया करे? इन तो उपाड़ बांधनी है इन, क्योंकि ये तो ना बिखर जाए, उड़ जाए, अरे की पुड़िया बांध बांध ए, पुड़िया थे ही बांध जो, मारे तो कोन बंधे नी पुड़िया। काई बांधू ताता की पुड़िया। रोटी तो खा ली दी का थैलो पड़ी है, रोटी तो क्यों कोनी खाई? काम करता ही जोर आवे। कल्यो खिन्ना यो ही थी, कल्यो खा ली और चाय पी ली रा तो हथाई कर। अटे खोज ही खोज कर मिले, रमकुड़ी जमकुड़ी हूँ कर ले हथाई आराम सु। अरे बे तो काम कर दे, इन सिखा दे जो आ घर है, इयान को सिखा दे कठे थे तो झूठा ही करो, सिखा दे, सिखा दे, देखी के थे बान। आईडी तो कोन देखी थे, के सिखा दे, सिखा दे। बाली, तू इयां ही करसी कई? नहीं, थे इयां ही करसो का, थे तो झूठा नहीं केवो ने मार बेली। झूठ मना बोल करो मार कनो। इन तो इयान किन तो अक्कल देवे ने, जिना तो एक टक्को दे दे, माथा बराबर कन करे। मन ठाया तो इयां ही करबा की है, आ कोनी होनी को काम। जीवड़ा ले बिलग लावणी के। अरे मैं तो दांती, बा दांती किते है? दांती कोनी लाई दिखी तू तो। है तू बाली दांती कोनी लाई लावणी करबा आई। तो मैं तो पहले देख भाई काई कत्ती काई आईडी है, बस मैं सगली 2 बीघा का मायने चार बार फिर गई कुटा कुटा। ना तो लावणी होगी। हाँ तो होगी आधी तो मारा घाघरा हूँ टूट गई, आधी मारा पग्गा हूँ टूट गो। टूट गई है, टूट गई। मुंडा के बांध ला डाठो, अर दांती ले ला सड़ेर सड़ेर बिलगा दोन्यू जणी, जो बाहर कर ले लावणी। अर आ बातां में क्यों ही कोनी पड़ियो। अर कोई भाणा है ना काम करे लावणी, आपणे तो कोनी पण भाणा के बोड़ी लावणी है। तो बा भाणा नी खेदे कोई रल मिल काम कर ले। मैं तो देख, आ कोनी कम करे काम, पण मैं तो बलबा दे, उहे जैसे जा टाबर है, और म्हारे तो आती लावणी, मैं तो कर लेस्यूं। पण इयां होत करे, अदे भाणा, आपां ने देख भाणा ही बस इयां करेली। काई केवे बता दे, ईख सो कोनी करया करे, ईख सो न करे ने, जद तो मेल ने टेवटा न सोती हो जाए, अर वो ईख सो करे ने, जणा बाके टोटा पड़ जाए नाज में ही। आ बात तने सही कइयां लागी? म्हारे तो समझ में आयगी, पण थे समझ में ले लीजो, बस ईख सो मना करजो, काम मिल बांट रे कर लीजो पण। हाँ, अर बता, न्यारी वे जणा काम मत हुए, कोनी हुए? मत कोनी हुए, उल्टा को बत्तो हो जाए। फूकणी भी बत्ती बळे, सारो काम ही बत्तो करनो पड़े, या चटका ही हो जाए। एक तेल के मायने, आपां एक तेल की साग की चूकणी के मायने, आपां भले ही तो पांच आदमी को बना लियो और भले ही दो आदमी को बना लियो, वो बत्तो ही। अब थे दोनों जणा बनार खाओ तो ये भी दो तेल लागसी, जब वो घाटो कुण के, आपणे ही है ना। पण आ समझ पहली कठे है, पछे आवे, आ मोड़ा आवे समझ। तो आ भाणा नी कह दियो कि जकी भाणा भाई और रल मिल तो काम करनू है। और आ बनाई है मैं एक सीख की कॉमेडी, तो आ कॉमेडी का तौर सूं कोई भी भाणा भाई ठेस मत पुंचाज्यो। और देखो साके कुटपुट तो हुए है, पण अतो भी कुटपुट कोनी काम को, और रल मिल काम कर लेणू चाहिए। और आ पहली तो या थोड़ी घणी कलडावण करी, ओ मेल दिख्यो जना। आ बा टाबर बुद्धि है जो ठा कोनी के आपणे वो टेवटो है। तो भाभी जी के मेल को तो कोई बात कोनी, भाभी जी तो पच पचार आपणे टेवटो करा दियो और आ लाण कंटी के मायने रहेगी, ईख सो कोनी करियो। अब ईके मेल करा दिया ना, आपां ने ईख सो नहीं करनो चाहिए। अब ईके माथा में दिमाग में बैठी है, अब ईके समझ में आई है, और ना आई तो इने बूझ लियो भले ही। तो राम राम जी, कसीक लागी म्हाकी कॉमेडी। नया हो तो सब्सक्राइब कर दीजो और पहली सूं हो तो लाइक कर दीजो और शेयर, कमेंट कर दीजो और ज्यादा से ज्यादा शेयर करनी है। देखो टाइम धरी कोनी, मैं कॉमेडी तो बनावां छोटी है, पण म्हाकाली कॉमेडी देखनी जरूर है। राम राम जी, राम राम जी तो कर ले।